नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, ते रातीं दे बज्जी गे 9, ते गर्मी अज्ज बी शैल पवा दी ऐ। बिच बिच थोह्ड़ा मौसम ठीक बी होआ, हवा चली, सवेरे बी, दपैह्‌री बी थोह्ड़ा मौसम सुहाना हा। ऐवें मामूली मूली कणियां बी पेइयां थोह्ड़ियां। टैम्परेचर च थोह्ड़ा फर्क ऐ, लेकिन गर्मी जिसलै थोह्ड़ी धुप्प चढ़ी ही ना, तां उ'नें दस्सेआ कि में हां अजें इन्नी जल्दी निं छड्डदी तुसें। ते हून इसलै चला दा बी 9 तपियै, 9 दिन जेह्ड़े बड़े खतरनाक होंदे न। पर चलो, गर्मी सर्दी हून उप्पर आह्ले दा हत्थ ऐ, ते चलदा रौह्ना कम्म। पर चलने आं अस अपने अग्गें प्रोग्राम शुरू करने आं। अज्ज पैह्लें खबर सनाचै तुसेंगी कि भाई गाय माता, जिसी सारे अस सनातनी मन्नने आं, ओह्दे बारे च इक मुख्यमंत्री साहब आखा दे न कि जेह्ड़ी 14 सालें कोला उप्पर गौ होई जा, उसी केह् करना रक्खियै, उसी मतलब कि स्लाटर हाउस लेई सकदे। एह् ते हालत ऐ इं'दी। हून होआ दे प्रोटेस्ट जगह जगह पर, मूंह कड्ढने ओड़े निं रेह्, लेकिन बाकी आह्ले बोला दे निं, चुप, कोई निं कुसका दा। इ'यां कुसै होर ने बोले दा होंदा ते इत्थै कपड़े फाड़ी ओड़ने हे लोकें, पसीनो पसीना होई जाना हा गर्मी च। पर हून निं बोलना। पार्टी पॉलिटिक्स गै ऐसी, वोट बैंकें दा चक्कर। जे बोले ते कुतै उप्पर आह्ले साहब नराज निं होई जान। एह् ते हालत ऐ। उसी ते छड्डो, रियासी दिक्खी लैओ, कॉन्वेंट स्कूल आह्ले ईद दी मुबारक देआ दे न, फोटो लाइयै उप्पर भिड्डां, बक्करे ते कन्नै गौ माता बी लाई दी भाई। भाई, एह् केह्ड़ी ईद दी मुबारक देआ दे ओ? जिसलै थोह्ड़ा बवाल मचेआ, असें बी खबर चलाई ते फिर प्रैस कांफ्रेंस करियै माफी बी मंगी लेई ते लैटर बी कल शामीं कड्ढी ओड़ेआ कि गलती होई। पर मानसिकता दिक्खो तुस, तुस केह्ड़े तरीके कन्नै एह्दे कन्नै गल्ल करी सकदे? एह् हिंदुस्तान च होआ दा। बोवाइन स्मगलिंग ते होआ दी गै होआ दी, उसी केह्ड़ा रोकी सका दे न? ट्रकें दे ट्रक अजें बी जा दे न। पर एह् तरीका केह्ड़ा, मिगी समझ निं आई, एह् मानसिकता केह्ड़ी ऐ? अज्ज शैल प्रोटेस्ट होए न जम्मू च बी कि भाई 14 साल आह्ला केह्ड़ा सिस्टम ऐ? ते थोह्ड़ी अगर शर्म होऐ ते सोचन जाइयै कि अस केह्ड़े स्हाबा दा कम्म करा दे, जां खाल्ली वोट गै लैने ते ओह्दे बाद च फिर परतियै सिद्धे होई जाना अपनी जगह। एह् सिस्टम ठीक गै निं ऐ। आखा हून इक खबर होर ऐ, नमें शैह्रा दी ऐ। इक जागत बेचारा यूएई दे बिच गेदा हा कम्म करने आस्तै, एजेंट 7 लक्ख रपेआ बी लेई गेआ उत्थै। हून नुहाड़ी जेह्ड़ी ऐ ओह् डैथ होई गेई ऐ। घर आह्ले जेह्ड़े आरोप ला दे न एजेंट पर कि 7 लक्ख रपेआ बी लेआ, प्रताड़ित बी कीता उसी, ठग्गेआ गेआ सानूं, हून बाडी बापस आनी। मते सारे जागत जेह्ड़े न बेचारे घरा दी थोह्ड़ी जेही हालत ठीक करने आस्तै बाह्र जंदे न। इ'यां कु'न घर छड्डदा? पैसे गै कमान जाना ना बाह्र, ताकि पिच्छू दा बाकी आह्लें दा में सैट्ट करी लैङ सिस्टम। उत्थै जी अगर एह्कड़ी हालत होई जा ते फिर केह् करना? जागत बी गेआ हत्था, पैसा बी गेआ, लेकिन मजबूरियां न, केह् करचै? इत्थै नौकरियां गै निं हैन, इत्थै ओकड़ा सिस्टम गै निं ऐ। आए दिन कोई ना कोई इ'यै लेई फसीदी पेदी, जेह्ड़े बाह्र गेदे न बेचारे फसे दे न, केईं चली गेदे न, बापस निं आई सकदे, ऐसे कागजें पर भेजे दा। केईं बेचारे जी जेलें च होई जंदे न, उत्थूं जेल कट्टियै बापस आंदे। लोकें दा केह् कसूर ऐ? हर घर दा बच्चा चांह्दा कि में बाह्र जाइयै पैसे चार कमां, अपने मां प्यो आस्तै कुछ बनां, भैनें भ्राएं दे ब्याह् करां, उ'नें कोई अच्छी जगह सिस्टम कर देआं। सारे ते निं ना जंदे, घरा चा इक दो गै निकलदा बाह्र। ओह् बड़ी मेह्नत कन्नै कम्म करने पौंदा बाह्र जाइयै, बड़े बुरे हालातें च रौंह्दे न जागत। लेकिन जिसलै इ'यै लेहा किश होई जा ते सरकारां चुप्प न, उ'नेंगी ते कोई लैना देना निं ऐ। हून बाडी लेआनी ऐ ते थोह्ड़ा जेहा अप्रोच लैना गै, सारे दे आई जाग। घर आह्लें दा ते जागत गेआ, पैसा बी गेआ। अगर इत्थै गै सरकारां अगर उस तरीके कन्नै कम्म करन कि बाह्र जाने दी जरूरत निं पवै। पर इत्थै ते तुसेंगी पता, बेरोजगारी दिनों दिन बधदे जा दी, कोई निं दिक्खा दा, कोई निं सुना दा, हर बंदा परेशान। लेकिन नेईं, बोलना निं ऐ खलाफ, साहब नराज होई जंदे। चलो, अपना अपना फंडा ऐ, डेमोक्रेसी ऐ भाई थुआढ़ी। तो साथियो, डोगरी मां बोली दे प्रचार प्रसार आस्तै जेह्ड़ा असें मिशन चुक्के दा, ओह्दे च अज्ज अस काफी दूर तक निकली आए आं। बड़ी जल्दी 150 एपिसोड पूरा होने आह्ला ऐ। और तुं'दे सारें दे अस मते धन्नवादी आं कि तुस साढ़े कन्नै कन्नै चला दे ओ, प्रोग्राम गी लाइक करदे ओ, शेयर करदे ओ, मते दूर तक लोकें तक पजांदे ओ, और साढ़ा बी हौसला बधदा ऐ। और अस बी चाह्न्ने आं कि तुं'दा साथ इ'यां गै लभदा र'वै। अज्ज जेह्ड़े लखारी न, उं'दियां तुसेंगी में गीत रचना सनाना। अजय चिब होर न, उं'दा इक गीत ऐ, "दंद मिट्ठे ते ओठ तेरे लाल होए गोरिये।" एह् गीत जेह्ड़ा ऐ, इंद्रजीत केसर होरें लिखे दा ऐ, जम्मू कश्मीर दे जेकेएस अधिकारी न, और बृज मोहन होरें एह्दा संगीत दित्ते दा ऐ ते गाए दा अजय चिब होरें। पर बहुत अच्छा गीत ऐ, सुनो तुस। दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरी, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरी, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये। दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये। तेरे लौंगे दा पेआ लश्कारा सजनी, शर्मिंदा अंबरै दा हर तारा सजनी। तेरे लौंगे दा पेआ लश्कारा सजनी, शर्मिंदा अंबरै दा हर तारा सजनी, तारा सजनी। तेरे रूप ते शलैपे दा कमाल गोरिये, तेरे रूप ते शलैपे दा कमाल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये। दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये। तेरे पैरें दी पंजेब गीत गांदी रानिये, लक्खें माह्नुएं दा चित्त भरमांदी रानिये। तेरे पैरें दी पंजेब गीत गांदी रानिये, लक्खें माह्नुएं दा चित्त भरमांदी रानिये, भरमांदी रानिये। कीता केसर दा जीना बी मुहाल गोरिये, कीता केसर दा जीना बी मुहाल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये। दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये, पैह्ली नजरी च करी जंदे काल गोरिये, काल गोरिये। दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये, दंद चिट्टड़े ते ओठ तेरे लाल गोरिये। ओम प्रकाश काका दमालिया कठुआ आह्ले, अज्ज उं'दी इक नमीं रचना ऐ, नेईं पन्छानदियां मेरियां अक्खियां। एआई दी क्रिएशन कन्नै इ'नें इस गीत गी गोआए दा, पर जबरदस्त चीज बनी दी ऐ। लेकिन एह्दे च इक सोआल होर बी ऐ, गीत तुस सुनी लैओ पैह्ले। अज्ज इक मैसेज बी कुलदीप सिंह होरें पाए दा कि डोगरी भाशा दा बेड़ा गर्क करन लगी दी ऐ एआई, एह्दे च कोई शक्क निं ऐ। ओह् लिखा दे न कि अग्गें गै भाशा दी हालत खराब होई दी ऐ, उद्धरा तुस लोकें जेह्ड़ा एह्कड़ा नमां कम्म पाए दा, सारे सिस्टम खराब होई गे न, ते जेह्ड़ी कुतै थोह्ड़ी बहुत बची दी ऐ, ओह्दी जड़ें बी तुस लून देआ दे। में कुछ हद्द तक उं'दे कन्नै सैह्मत बी आं। ठीक ऐ, अस एआई दी क्रिएशन कन्नै डोगरी दा प्रचार प्रसार करगे, समें दी जरूरत ऐ। अस अगर उ'ऐ पराने सिस्टम पर चलगे, अस नेईं पुज्जी सकदे उत्थै। असें उस जगह पर पुज्जना अपनी मां बोली दे प्रचार प्रसार आस्तै, जि'यां बाकी स्टेटें दी लैंग्वेज चला दी ऐ। ओह्दे आस्तै सानूं एआई दा स्हारा बी लैना पौना, लेकिन थोह्ड़ा जेहा कंप्रोमाइज बी करना पौना, क्योंकि कुछ शब्द ऐसे न जेह्ड़े डोगरी दे पंजाबी कन्नै जोड़ी ओड़दे न जां अग्गें पिच्छें करी ओड़दे न। में ते, अगर मेरी राय पर्सनली मन्नी जा, ते उसी इग्नोर कीता जा। भाशा सरल होनी चाहिदी ऐ। एह् निं ऐ कि अस ठेठ भाशा दे पिच्छें गै पेई जाचै कि नेईं जी, एह् चार लाइनां न, इस करियै में लिखी दियां न ते इ'यां गै गानी। ओह्दा सरल लफ्ज बी कोई होई सकदा, जेह्ड़ा बिल्कुल लोकें दे तक्कर पुज्जी जा। अगर एह् प्रयास कीते जान ते एआई दी मदद कन्नै अस टक्कर देई सकने आं, एह्दे च कोई शक्क नेईं। लेकिन भाशा दा स्वरूप पूरी तरह कन्नै निं बिगड़ना चाहिदा। निक्का मुट्टा हारा इन्ना हारा तुस जरी लैगे ओ कि प्रचार प्रसार आस्तै इन्ना सही लग्गेआ, लेकिन पूरा स्वरूप बदली जा, ओह् अच्छा बी निं ऐ। लेकिन अस धन्नवादी आं कुलदीप हुंदे बी, जि'नें सुनेआ, ओह्दे बाद च उ'नें मैसेज बी सानूं कीता। शैल छबीलियां ना तेरियां ऐ अक्खां, खील छबीलियां ना तेरियां ऐ अक्खां, खिचदियां ना चित्त मेरा केह् दस्सां। लगदे न शैल लाल पीले फुल्ल यार, फुल्लें कन्नै कंडे गी बी नित्त करो प्यार। मन मेरा करदा तुगी फुल्ले साहीं रक्खां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां। चित्त मेरा पक्खरू डोआरियां ऐ भरदा, तुगी रोज दिक्खने गी मन मेरा करदा। मन मेरा करदा जे तेरे कोल बस्सां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां। शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां। साथ तेरा थ्होए तां एह् अत्थरू नेईं रौह्ने, दर्द बछोड़े आह्ले बिंद नेईं बसोने। प्यार तेरा थ्होए दुख होन भाए लक्खां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां, शैल छबीलियां न तेरियां एह् अक्खां। ते बाकी साथियो, अग्गें दिक्खो हून तुस, राकेश मायूस हुंदी गजल इक, "गल्ल तेरी मेरी ही आम होई गेई"। एह् बी उ'नें आपूं गै डिजाइन करियै ते गाई दी ऐ, लिखी दी ऐ। एह् तुस सुनो, बड़ी अच्छी एह् बी इक गजल ऐ इं'दी। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। कु'न जानी गेआ पैह्त सारे, प्रीत साढ़ी बदनाम होई गेई। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। कु'न हा असें दोवें बीच जेह्का तोड़ी गेआ वायदे। कु'न हा असें दोवें बीच जेह्का तोड़ी गेआ वायदे। सवाल बड़ा औखा ऐ, पर गल्ल आसान होई गेई। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। लोक कि'यां जानी शरेआम होई गेई। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। लोकें दी होई मुक्की पर साढ़ी जंग यारी ऐ मायूस। लोकें दी होई मुक्की पर साढ़ी जंग यारी ऐ मायूस। सवाल सिद्धा हा मेरा पर जिंदगी परेशान होई गेई। गल्ल तेरी मेरी ही बाहर निकली, गल्ल आम होई गेई। कु'न जानी गेआ पैह्त सारे, प्रीत साढ़ी बदनाम होई। बाकी साथियो, अज्ज जम्मू दे बिच इक फंक्शन होआ, मर्दोशुमारी जेह्ड़ी होआ दी ऐ, ओह्दे च सारे लोकें अपनी भाशा डोगरी लखानी, क्योंकि जिन्ने तुस लोक अपनी डोगरी भाशा च लखागे ओ, उस्सै दे आंकड़े दे स्हाब कन्नै तुं'दे डेवलपमेंट प्रोजेक्ट बी बनदे, उस्सै दे स्हाब दा पूरा सिस्टम त्यार होंदा। इस करियै साहिल बड़ेयाल होरें इक गीत लिखे दा बी ते गाया बी, जेह्ड़ा मर्दोशुमारी च लखाओ डोगरी, मतलब डोगरी लखानी ऐ उत्थै अपनी भाशा तुसें। ते अज्ज मते सारे लोक उत्थै, पद्म श्री मोहन सिंह होर बी आए हे, जो टीम जम्मू आह्ले जोरावर सिंह बी आए हे, अरुण प्रभात हे, बाकी होर जेह्ड़े लोक हे, कन्नै साढ़े अमित शर्मा जेह्ड़े जनसंख्या दे अधिकारी न, ओह् हे, आईएएस अधिकारी ओह् हे, ते इक प्रैस कांफ्रेंस करियै बकायदा इक गीत जेह्ड़ा ओह् रिलीज कीता गेआ। और गीत दे बोल बी तुस सुन लैओ, एह् आपूं गै साहिल बड़ेयाल होर गा दे न, कन्नै कन्नै मोहन सिंह सलाथिया होर जेह्ड़े पद्म श्री न, ओह् केह् आखा दे न ते जोरावर सिंह होरें केह् बोलेआ एह्दे पर, एह् बी निक्की निक्कियां तुस सुन लैओ, क्योंकि एह् बी बड़ा जरूरी ऐ डोगरी भाशा आस्तै। अगर एड्डा बड्डा स्टैप चुक्केआ गेआ, अज्ज मर्दोशुमारी पर गीत रिलीज होआ ऐ, मर्दोशुमारी बड़ा जरूरी ऐ, ओह्दे च अपनी भाशा गी लखाना। और एह्दे च सारे लोकें गी इकजुट होइयै कम्म करने दी जरूरत ऐ। अपनी भाशा डोगरी लखाओ, जिन्ना तुस डोगरी लखागे, उस्सै स्हाबै दा थुआढ़े जेह्ड़े न, पूरा सिस्टम गौरमैंट जेह्ड़ी बनांदी ऐ, ओह् भाशा दे आधार पर बनांदी ऐ, किन्नी भाशा केह्ड़े बोलने आह्ले लोक न। इस गाने गी बी अग्गें अग्गें बधाना चाहिदा। और में एह् आखङ कि तुं'दे माध्यम कन्नै, तुं'दे मीडिया आह्ले माध्यम कन्नै बी, कि जेल्लै पवन जी होर हून बोलना, पवन जी हुंदे कार्यक्रम च आना, बड़ी शैल ओह् डोगरी बोलदे न और समझांदे न और उं'दी रीच बी बड़ी ऐ। मर्दमशुमारी च लखाएओ डोगरी दा गाना जेह्ड़ा साहिल बड़ेयाल होरें लिखेआ, गाया, और असें सारें जेह्ड़े अस एक्टर ते डायरेक्टर ते नेईं ऐ, लेकिन इक प्रयास कीता, क्योंकि मां बोली पिच्छे अगर आखदे ना कि इक लत्ता पर बी खड़ोइयै नच्चने कन्नै मां बोली पूरे साढ़े नौजवानें च जां पूरे जम्मू खित्ते दे बिच बधी सकदी ऐ, ते जोरावर सिंह त्यार ऐ। एह्दे च कोई शर्म झक्क निं ऐ। में समझना कि इ'यो नेही सोच जेह्ड़ी शायद सैंसस डिपार्टमेंट ने करनी चाहिदी ही, क्योंकि जेल्लै बी कोई सैंसस होंदा ऐ, ओह् उत्थूं दियां बोली दियां जेह्ड़ियां अलग-अलग बोलियां न, ओह्दे च लोकें तगर पुज्जने आस्तै ओह् माध्यम बनदा ऐ कि मर्दमशुमारी च तुस हिस्सा लैओ और अपने नांऽ दर्ज कराओ, चाहे ओह् हिंदी ऐ, अंग्रेजी ऐ, इत्थै उर्दू भाशा बी ऐ, कश्मीरी बी ऐ। ते मिगी लगदा कम्म उं'दा हा, लेकिन सोच इस नौजवान साहिल बड़ेयाल दी ही, जिन्नै अपने पल्ले दा पैसे खर्चियै, कोई सरकार कोला कोई हीखी निं कीती, असें सारें गी इन्वाल्व करियै जिस तरीके कन्नै इ'नें इक सोच दस्सी ऐ, में समझना कि एह् तारीफ दे काबिल न। बड़ा अच्छा गीत ऐ, बड़ी अच्छी एफर्ट ऐ। साहिल साहब ने, साहिल बड़ेयाल ने एह् बड़ा अच्छा कम्म कीता और मिगी लगदा कि एह् ते इ'नें व्यक्तिगत कीता, कोई संस्थागत तरीके कन्नै बी इस चाल्ली दियां एफर्ट्स होनी चाहिदियां ताकि घर घर गल्ल एह् पुज्जै। अस मर्दमशुमारी जेह्ड़ी आवा करदी ऐ, सैंसस जेह्ड़े आवा दे, ओह्दे च सारे लोक अपनी मातृभाशा जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी लखान। डुग्गर पूरा ते पूरा डुग्गर जेह्ड़ा ओह् डोगरा ऐ, उं'दी मातृभाशा डोगरी ऐ और उ'नें डोगरी लखवानी चाहिदी। डोगरे आं अस, साढ़ा मान डोगरी, डोगरे आं अस, साढ़ा मान डोगरी, मर्दमशुमारी च लखाएओ डोगरी, मर्दमशुमारी च लखाएओ डोगरी, बोलदे लखांदे निं घबराएओ डोगरी, बोलदे लखांदे निं घबराएओ डोगरी, मर्दमशुमारी च लखाएओ डोगरी। मरदमशुमारी च लखाएओ डोगरी। ते साथियो, एह् तुसें सुन लेआ पूरा प्रोग्राम जेह्ड़ा अज्ज प्रैस क्लब दे बिच होया। ओह्दे च मते सारे डोगरी दे विद्वान लोक, साढ़े जेह्ड़े लेखक, जेह्ड़े साढ़े साथी, ओह् सब पुज्जे दे हे उत्थै। और डाक्टर पद्म होर बी आए हे, मते सारे लोक होर दूरा, रणवीर चिब होर अखनूरा आए दे हे, होर मते सारे जेह्ड़े डोगरी दे लेखक न, ओह् पुज्जे दे हे। ते अच्छा लगदा इ'यै जेहा जिसलै प्रयास होए। ते में चाह्न्नां कि इ'नें लोकें गी बधाई बी देनी चाहिदी और इं'दा हौसला बी बधाना चाहिदा। जि'यां तुसें दिक्खेआ होना, इक हिना महाजन ऐ कुड़ी, ओह् डोगरी एनिमेटेड कविता जेह्ड़ियां लेइयै आवा दी ऐ, ओह् लगातार अपना प्रयास करा दी ऐ घर घर बच्चें च डोगरी पजाने आस्तै। अच्छे रौंह्दे न इ'यै जेह् प्रयास होन और उं'दी तारीफ बी करनी चाहिदी ऐ। ते साथियो, अग्गें चलने आं, हून अपने परिवार कन्नै गल्ल करने आं, अपने टब्बर कन्नै गल्ल करने आं, जेह्ड़े सानूं बूस्टर डोजां दिंदे न, साढ़े कोल जेह्ड़े कमेंट्स आंदे न। बासिम मलिक होर ने एह् लिखा दे न कि इंफॉर्मेटिव प्रोग्राम ऐ और भाशा आस्तै तुस अच्छा कम्म करा दे ओ। ओम प्रकाश दमालिया होर लिखा दे, सारें दियां रचनां मतियां शैल हियां और सारें गै अच्छा लिखे दा, और छोटी बच्ची दा बी, एह्दी कविता बी बड़ी प्यारी लग्गी। सोहन लाल वर्मा होर लिखा दे, भाशा दे प्रचार आस्तै जेह्ड़ा तुस कम्म करा दे ओ, ओह् बहुत अच्छा ऐ और इसी इ'यां गै जारी रक्खेओ। संदीप शर्मा होर लिखा दे न कि गर्मी अजें शुरू होई ऐ, तेज अग्गें थोह्ड़े दिनें बाद होनी ऐ। हां जी, बिल्कुल होनी ऐ। शमशेर चंद हंथल होर लिखा दे न, प्रोग्राम बधिया ऐ और इस प्रोग्राम गी जारी रक्खो। यशपाल शर्मा होर लिखा दे न, 500 दी कुंडियां ते उत्थूं गै तारां लैंदे न। ओह्दे बाद दविंदर कुमार, प्रीतम लाल, राजेंद्र के कक्कड़ होर लिखा दे न कि रब्ब दे बाद च असें तुं'दा गै ख्याल रौंह्दा ऐ, तुं'दा धन्नवाद जी। दीपू खजूरिया होर ने, ओह् लिखा दे, 44 डिग्री टैम्परेचर हा कल, अज्ज थोह्ड़ा घट्ट ऐ। वेदपाल शर्मा होर ने, विजय पंडित होर ने, ऋषि कुमार पावा होर ने, एह् लिखा दे, अखनूर बी बड़ा सेक लग्गेआ कल। सतपाल भूषण होर ने, ओह् आखा दे, बिजली गुल, बिल फुल। गल्ल स्हेई ऐ, बिजली घट्ट ते बिल पूरे आवा दे न। ओह्दे बाद च साहिब हरजिंदर सिंह होर ने, हरजिंदर सिंह होरें इक सलाह दित्ती दी ऐ, पापा ना, एह् ना, ना, समझी गे होगे। श्याम लाल शर्मा होर ने, रोशन शर्मा होर ने, अशोक कुमार ने, शर्मा, राजेंद्र कुमार, राजेंद्र, जोगिंदर सिंह, ओह् लिखा दे न, चाचू नमस्ते। जोगिंदर कैथ होर ने, नमस्ते महाराज। ओह्दे बाद च कुलवंत सिंह होर ने, संजय सिंह होर ने, आरजू भट्ट ने, पवन शर्मा, मदन मधुसूदन होर ने, ओह् लिखा दे न कि स्मार्ट मीटर फुल्ल ते बिजली गुल। एह् ते सारी जगह होआ दा, बिजली दे कट्टें ते परेशान कीते दा गै। ओह्दे बाद च जयपाल भनोह होर न, ओह् लिखा दे कि सैंसन आह्ले जेह्ड़े आवा दे न, इ'नें इं'दी गर्मी च किन्ना कम्म करना, कि'यां दौड़ङन बेचारे बाह्र। सैंसन दे मते सारे जागतें दी ड्यूटियां लग्गी दियां न, इन्नी गर्मी दे बिच ग्रां ग्रां, म्हल्ले म्हल्ले फिरना ऐ। कुलदीप सिंह होर न, ओह् लिखा दे न कि, हां, कुलदीप हुंदा जेह्ड़ा में दस्सेआ तुसें मैसेज कि इ'नें इक गीत दियां, साढ़े कन्नै की करनी गल्लां कोरियां। ओह् आखा दे तुस डोगरी दा इ'यै लेह् लफ्जें कन्नै बेड़ा गर्क होआ दा, और रैंह्दी खैंह्दी डोगरी जेह्ड़ी ऐ, तुस ओह्दे च लून सुट्टा दे ओ ते होर ज्यादा खराब करा दे ओ। एह्दी डिटेल में तुसें पैह्लें दस्सी ओड़ी। मीनाक्षी भगत होर न, ओह् लिखा दियां न कि लाइट बंद ऐ, मीटर चालू ऐ, बिल जेह्ड़े न ओह् बहुत ज्यादा आवा दे न, एह्दे च कोई शक्क निं, सारे गै लोक बिजली आह्लें कोला परेशान होए दे न। राकेश शर्मा न, ओह् आखा दे जारी रक्खो खड्डो-खड्ड। मनजीत कुमार न, ओह् लिखा दे ग्रां दे बिच पेड़ पौधे बी कटोई गेदे न। पैह्लें ग्राएं दे बिच थोह्ड़ी गर्मी घट्ट होंदी ही, लेकिन हून जगह जगह पर लोक पेड़ कट्टा दे न, पेड़ ला दे हैनी ते गर्मी हून ज्यादा पवा दी ऐ ते खेतरें च कम्म करना मुश्कल होई जंदा। मुकेश शर्मा ते अंजू मनमोहन सिंह, अंजू मनमोहन होर लिखा दे न कि खिच्चियै रक्खो खड्डो-खड्ड। संजय गुप्ता होर ने, संजय गणपतिया होर ने लिखा दे, समाज पेड़ पौधे लाना, प्रकृति दा धर्म सब भुल्ली गेदा। अवतार कृष्ण होर ने, मधुसूदन, राकेश खजूरिया, ओह् आखा दे पत्नीटाप आई जाओ। खजूरिया साहब, औने आं, करने आं फोन तुहानू, नंबर भेजी ओड़ेओ। शक्ति शर्मा होर ने, बलदेव सिंह होर ने, विकास साहनी होर ने, कुलदीप शर्मा न, राजेश शर्मा न, सोनू राजपूत ने, पवन कुमार, रशपाल सिंह, सतपाल शर्मा, ओह्दे बाद च रशपाल शर्मा, मनु शर्मा, हरवंश शर्मा, अभिषेक, ओह्दे बाद च अभिनंदन भारद्वाज, तीरथ सिंह, गुरदास राधे, लवलीन कौर, लवनीन कुमार, संजीव वैद, रिपू दमन वैद। ओह् आखा दे इन्नी गर्मी ऐ, लुक्क बी घुला दी ऐ, नींबू पानी पियो ते ठीक रौह्गे ओ। अयोध्या नाथ सच, सुखदेव जम्वाल ते रामलाल शर्मा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। कल दियां रचनां सारें दियां बहुत बधिया, और प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। जरनैल ठाकुर होर ने, शुभम शर्मा, नवनीत मिश्रा होर ने आखा दे एसी च बैठो, लाइट बंद ऐ ते बैठना कि'यां, इन्वर्टरें पर ते एसी चलदे निं। बोधराज होर ने, बलदेव सिंह होर ने, बलदेव राज होर ने, सुदेश कुमार, मोहन कुमार होर ने, ते टोटल गेमिंग जेह्ड़ी दर्शन लाल, नेकराम, डसकाल भक्ति कलोनी आह्ले, नंदिता डोगरा न, वेदपाल शर्मा न, अनिल शर्मा, लेखराज होर आखा दे सारें दियां रचनां बड़ियां अच्छियां लग्गियां न। एह् आपूं बी अच्छियां लिखदे न तुस लेखपाल जी। डाक्टर रामपाल शर्मा, गलक रामकोट आह्ले न, आखा दे सारें दियां रचनां बड़ियां अच्छियां लग्गियां न। ओह्दे बाद च डेविल प्रिंस बाबा ब्लाग, एह् लिखा दे इन्वर्टर लाई लैओ अगर बाह्र बौह्ने पवा दा ते। इन्वर्टर बी लग्गे दे न, किन्ना कु'र चिर चलने न, ओह् बी डैड होई जंदे न। काला गुज्जर होर न, मोहम्मद रफीक इं'दा पूरा नांऽ ऐ, राजपुर मंडी नंबर 1 दे रौह्ने आह्ले न। ओह् आखा दे, साढ़ा बी बिजली दे बड़े कट न, रातीं 9 जि'यां बजदे बिजली दा कट लग्गी जंदा ते साढ़ा प्रोग्राम फिर एह् बाद च दिखदे न। ओह्दे बाद च गुलशन भारद्वाज होर न, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, आखा दे प्रोग्राम तुं'दा साढ़ा अच्छा लग्गेआ, सारें दियां रचनां जेह्ड़ियां मतियां शैल हियां। दर्शन लाल सलोत्रा न, ब्यासपुर परला आह्ले, पंजाबू राम होर, जनक गुप्ता, प्रेम चंद होर, विशाल सलोत्रा, पूरन चंद, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, गिरधारी लाल सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् गोला बजारी, शोका करेआने आह्ला, एह् सारे ब्यासपुर परला दी साढ़ी टीम ऐ। एह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम लगातार थुआढ़ा दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा ऐ। फौजी भाइयें दा इक प्रोग्राम आया कि सानूं फरमाइश सनाएओ, एह् 2-3 दिन दे बिच थुआढ़े गीत बी साढ़े कोल," इक आखेआ में अजय होरें गी, रिकार्ड करियै भेजनगे ते थुआढ़ी बी फरमाइश पूरी कर देगे। ते बाकी साथियो, प्रोग्राम तुसें लगातार दिक्खा दे ओ ते इसी लाइक बी करना, शेयर बी करना, कमेंट्स बी करने न। ते कल छुट्टी, परसों फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता।